बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम मैं फरहान अली वेलकम टू करियर कार्नर ऑनलाइन अकेडमी पाण टाइप्स ऑफ सेंटेंसेस पढ़ूं पिया जंहिंमें हिकिड़ो सिंपल सेंटेंस पाण पढ़ी चुका आहियूं ऐं हाणे पाण जेको सेकंड टाइप आहे सेंटेंस जो उहो पढ़ंदासीं कहिड़ो कंपाउंड सेंटेंस। ठीक है, कंपाउंड सिंपल पाण पढ़ी चुका हूँ, उन खां बाद में पढ़ंदासीं पाण कंपाउंड। हाणे कंपाउंड सेंटेंस जेको आहे उनजी छा डेफिनेशन आहे, उन में छा हूंदो आहे सिंपली टू आर more independent clauses joined by a conjunction or semicolon। ठीक है, यानी कि हिकिड़ो अहिड़ो सेंटेंस यानी कि हिकिड़ो अहिड़ो सेंटेंस जंहिंमें ॿ या ॿिनि खां वधीक इंडिपेंडेंट क्लॉज़िस हुजनि। अहिड़ो सेंटेंस जंहिंमें ॿ या ॿिनि खां वधीक क्लॉज़िस हुजनि। ठीकु आहे, जॉइंड बाय अ कंजक्शन यानी कि उहे पाण में ॿ जेके क्लॉज़िस आहिनि पाण में ॻंढियल कीअं हुजनि, कंहिं कंजक्शन सां या कंहिं सेमीकॉलन सां। हाउ कीअं ॾिसूं था, अगरि मैं त हिनखे थोरो मां स्ट्रक्चर तव्हां ज़हन में रखणु चाहियो त मां लिखां थो स्ट्रक्चर, यानी कि इंडिपेंडेंट क्लास हूंदी अॻ में उन सेंटेंस में, ठीकु आहे, प्लस ठीकु आहे कोऑर्डिनेशन कीअं थींदी, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन सां, यानी कि उहो पाण में ॻंढिबा कीअं, को न को कोऑर्डिनेटिंग कंजक्शन हूंदो। आख़िर में वरी तव्हांजी छा हूंदी का वरी इंडिपेंडेंट क्लास हूंदी। आहे इंडिपेंडेंट क्लास हेॾे बि पर ॿिन्हिनि खे पाण में मिलाए कहिड़ी थी, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन। ये भी पाण लिखूं त कहिड़ा कोऑर्डिनेटिंग कंजक्शन जेके आहिनि उहे हिते इस्तेमालु थी सघनि था। पहिरियों हिकु हथु जुमिलो लिखूं जहाँ कोऑर्डिनेटिंग कंजक्शन जेको आहे उहे पाण कम लिखूं था, उन खां बाद में पाण जुमिले जी तरफ़ हलूं था। कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस फॉर एग्जांपल मां हिते लिखां हिकिड़ो अलॻि सां, कहिड़ा आहिनि उहे। कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस वो कहिड़ा आहिनि कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस, ठीकु आहे, सिंपल आहिनि। एंड ज़ाहिर ॿिनि सेंटेंसिस खे छा मिलाईंदो, एंड मिलाईंदो न, बट मिलाईंदो, माना ॿिनि क्लॉज़िस खे, सॉरी सेंटेंस त हिकिड़ो ई आहे, ठीकु आहे, बट ओ आर आहे, ठीकु आहे, आर उन खां बाद में जेको तव्हांजो नॉर आहे, एन ओ आर, फार आहे, येट आहे, ये मेन आहिनि तव्हांजा, सो आहे, etc, ये मेन आहिनि। ये छा कंदा आहिनि, ये तव्हांखे कोऑर्डिनेशन कंदा आहिनि पाण में कंहिंजो, ॿिनि क्लॉज़िस जो। हाणे हिन ॿिनि इंडिपेंडेंट क्लॉज़िस जो कोऑर्डिनेशन छा थींदो, हिननि सां, एन सां, बट सां, और सां। हाणे हलूं था सेंटेंसिस जी तरफ़, जीअं तव्हांखे शयूं वधीक क्लियर थी वञनि। ही स्ट्रक्चर मां मथो लिखी छॾियो आहे,
यानी कि इंडिपेंडेंट क्लॉज, उन के बाद में कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस, उन के बाद में इंडिपेंडेंट क्लॉज भाई। ठीक है, हाणे एग्जांपल्स की तरफ़ हलूं था। जीअं असां शयूं वधीक आसान थियण घुरिजनि। हाणे को बि सेंटेंस रखो था जंहिंमें हिकिड़ी क्लास पहिरीं इंडिपेंडेंट क्लास रखूं था, इंडिपेंडेंट क्लास आहिनि, का बि इंडिपेंडेंट क्लास रखूं था। फॉर एग्जांपल पोयां सेंटेंसिस खणी अचूं, आई लाइक फॉर एग्जांपल कॉफ़ी, आई लाइक कॉफ़ी थी वई इंडिपेंडेंट क्लास। आई लाइक कॉफ़ी इंडिपेंडेंट क्लास आहे, छो त हिन में का बि माना अहिड़ी का सबऑर्डिनेशन वारी ॻाल्हि कोन्हे का, इंडिपेंडेंट क्लास आहे, क्लास पूरी भी आहे छो त सब्जेक्ट भी आहे, प्रेडिकेट भी आहे। उन खां बाद में चाहे कोऑर्डिनेटिंग कंजक्शंस, कोऑर्डिनेटिंग कंजक्शन जीअं ॿुधाया त एंड आहे, बट आहे, पार आहे, त हिन पाण को बि हणी सघूं था कोऑर्डिनेटिंग कंजक्शन, एंड हणो, बट हणो। मां हिते हणां थो फॉर एग्जांपल एंड, हणां थो एंड सां गॾु हाणे मूंखे हिकिड़ी इंडिपेंडेंट क्लास ॿी रखणी आहे। फॉर एग्जांपल लिखांसि थो शी लाइक्स टी, एज सिंपल एज दैट। ठीक आहे, सफ़ा सिंपल आहे। ही तव्हांजी थी वई इंडिपेंडेंट क्लॉज। ठीक, ही तव्हांजो थी वियो कोऑर्डिनेटिंग कंजक्शन, ऐं ही तव्हांजी थी वई वरी हिकु इंडिपेंडेंट क्लॉज। थी वियो सेंटेंस कहिड़ो, कंपाउंड सेंटेंस। कंपाउंड सेंटेंस उहो ई हूंदो आहे जंहिंमें ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़िस हुजनि, ही बि इंडिपेंडेंट क्लॉज आहे, ही बि आहे। सिंपल में छा हो त हिकिड़ी इंडिपेंडेंट क्लॉज हुजे, अगरि हिन खे पाण अलॻि अलॻि लिखंदासीं, ठीकु आहे, डॉट टे छॾियूं, हिते बि डॉट टे छॾियूं, हिते अलॻि, हिते एंड ख़तमु करे छॾियूं, त ॿ सेंटेंस थी वेंदा। पर हिकिड़ो सेंटेंस करण जे लाइ पाण खे छा करणो पवंदो, उन्हनि खे पाण में विच में कोऑर्डिनेशन करणी पवंदी। पोइ एंड सां करायो, कामा सां करायो, सेमी कॉलन सां करायो, कहिड़ी बि शइ सां करायो, तव्हां कोऑर्डिनेशन करायो पाण में। ठीकु आहे, त पोइ उहो छा थी वेंदो तव्हांजो, उहो ॿ सेंटेंसिस गॾिजी विया, सॉरी ॿ क्लॉज़िस गॾिजी वियूं, सेंटेंस हिकिड़ो थी वियो। हाणे ही हिकिड़ो ई सेंटेंस आहे, सेंटेंस ॿ न आहिनि, हिकिड़ो सेंटेंस काउंट थींदो त फुल स्टॉप लास्ट में ईंदो, विच में फुल स्टॉप न ईंदो, ज़ाहिर हिते फुल स्टॉप अची वेंदो त कमु ख़राबु थी वेंदो, पोइ हे सेंटेंस पूरो थी वियो हिते। ठीकु आहे, हाणे ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़िस आहिनि, हिकिड़ी हेॾां बि हेॾां, विच में कोऑर्डिनेशन थी वञे कंहिं न कंहिं जेको आहे उहो वर्ड सां, त इहे छा थी वियो, कंपाउंड सेंटेंस थी वियो। ठीकु आहे, हिकिड़ो ॿियो सेंटेंस फॉर एग्जांपल पाण लिखूं था, मां तव्हांखे लिखियां मेरी फॉर एग्जांपल, मेरी went to work and John went to party। ठीक, ये तव्हांजी थी वई मेरी went to work, हिकिड़ी इंडिपेंडेंट क्लास। ही तव्हांजी थी वियो कोऑर्डिनेटिंग कंजक्शन, ही थी वई ॿी तव्हांजी इंडिपेंडेंट क्लास। ॿ इंडिपेंडेंट क्लासेस joined by a coordinating conjunction is called compound sentence, as simple as that। ठीक है, तमामु आसान आहे, का बि हिन में फारसी कोन्हे का। हिकिड़ो ॿियो सेंटेंस लास्ट कयूं था, जीअं शुरूआत में मां तव्हांखे सेमी कॉलन ॿुधाई त उन जो सेंटेंस बि ॿुधाए छॾियां। फॉर एग्जांपल अवर कार ब्रोक डाउन, माना गाड़ी खराब थी, अवर कार ब्रोक डाउन, ये थी सेमी कॉलन। ठीक, वी केम लास्ट। हाणे हिकिड़ो ई सेंटेंस आहे, ही थी वई अवर कार ब्रोक डाउन, ये थी वई हिकिड़ी इंडिपेंडेंट क्लास। ठीकु, वही हे सेमी कॉलन जेका आहे इहा तव्हांजी थी वई कोऑर्डिनेटिंग। ठीकु आहे, कंजक्शन जंहिंखे पाण चई सघूं था, कोऑर्डिनेट करे थी न सेमी कॉलन हिते। उन खां बाद में वी खां वठी केम लास्ट, इहो थी वई हिकिड़ी ॿी इंडिपेंडेंट क्लास। ठीकु आहे, जीअं पाण चयो हिते त माना कोऑर्डिनेटिंग कंजक्शन हुजे या सेमी कॉलन हुजे ऐं ॿ इंडिपेंडेंट क्लॉज़िस हुजनि त उहो छा हूंदो, कंपाउंड सेंटेंस हूंदो, त हीउ कंपाउंड सेंटेंस आहे। ठीकु आहे, मुंहिंजे ख़्याल में कंपाउंड सेंटेंस तव्हांजो जेको आहे उहो क्लियर थी वेंदो। अॻिते हलूं था, हाणे हलूं था पाण कॉम्प्लेक्स सेंटेंस जी तरफ़।
कॉम्प्लेक्स सेंटेंस छा हूंदो आहे? कॉम्प्लेक्स सेंटेंस हूंदो आहे कॉम्प्लेक्स सेंटेंस अगर हिन पाण हीअं लिखूं a complex sentence consists of one independent clause and at least one dependent clause. ठीक है, डिपेंडेंट ऐं इंडिपेंडेंट क्लॉज मां पहिरीं तव्हां डिस्कस करे चुको आहियां त इंडिपेंडेंट क्लॉज उहा हूंदी आहे जंहिंमें हिकिड़ो कंप्लीट थॉट हूंदो आहे। ठीकु आहे, हिते बि फॉर एग्जाम्पल लिखी छॾियां इंडिपेंडेंट क्लॉज। कंप्लीट थॉट ऐं जेका नेक्स्ट डिपेंडेंट क्लॉज आहे हुनमें कंप्लीट थॉट न हूंदो। ठीकु आहे, इहा शइ ऑलरेडी डिस्कस थियल आहे। कंप्लीट इनकम्प्लीट कॉम्प्लेक्स सेंटेंस उहो सेंटेंस हूंदो आहे जंहिंमें एटलीस्ट जेको आहे हिकु डिपेंडेंट क्लास हुजे ऐं हिकिड़ी इंडिपेंडेंट क्लास हुजे, यानी कि हिकिड़ी क्लास अहिड़ी हुजे जेका पंहिंजो मतिलबु पाण कढे, ठीकु, जंहिंखे कंहिं बि सहारे जी ज़रूरत न हुजे, जेको कंप्लीट थॉट हुजे। ऐं हिकिड़ो जेको आहे तव्हांजो उहो अहिड़ो हुजे, अहिड़ी क्लास हुजे जेका इनकम्प्लीट हुजे। ठीकु आहे, छा हुजे? इनकम्प्लीट हुजे। हाणे हिननि जी जेका छा चइजे तव्हां माना स्ट्रक्चर आहे उहा कीअं आहे? स्ट्रक्चर ईअं थींदी, फर्स्ट ऑफ ऑल इंडिपेंडेंट क्लॉज, प्लस ठीकु आहे सबऑर्डिनेटिंग कंजक्शन, सबऑर्डिनेटिंग कोऑर्डिनेटिंग न कोऑर्डिनेटिंग पोएम हुयो, हिन में सबऑर्डिनेटिंग आहे, कीअं कहिड़ो उहो तव्हांखे ॿुधायां थो। उन खां बाद में डिपेंडेंट क्लॉज, हे हिन जो स्ट्रक्चर आहे त इंडिपेंडेंट क्लॉज प्लस सबऑर्डिनेटिंग कंजक्शन प्लस डिपेंडेंट क्लॉज। इहा स्ट्रक्चर अॻिते पछी थी सघे थी, पर हे माना जेका स्टैंडर्ड स्ट्रक्चर आहे उहा इहा ई आहे। हाणे कीअं? हाणे कोऑर्डिनेटिंग सबऑर्डिनेटिंग कंजक्शन्स कहिड़ा आहिनि? अब इफ वेदर चवंदो न, इफ वेदर अहिड़ो को ॿियो, त उहो सबऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे। हाणे ॾिसूं था सेंटेंस पोइ तव्हांखे शयूं वधीक क्लियर थियनि। हाणे को बि सेंटेंस फॉर एग्जाम्पल मां लिखां थो, इंडिपेंडेंट क्लास जो सेंटेंस मूंखे इंडिपेंडेंट क्लास खां शुरू करणो पवंदो। ठीकु आहे, वी मिस्ड आवर प्लेन। ठीकु, वी मिस्ड आवर प्लेन, मां हिकिड़ो सेंटेंस लिखियो, न मां कामा ॾिनी आहे न मां फुल स्टॉप ॾिनो आहे अञा ताईं। छा ही इंडिपेंडेंट क्लॉज आहे? बिल्कुलु इंडिपेंडेंट क्लॉज आहे। छो त इंडिपेंडेंट क्लॉज जी मैं तव्हांखे ॿुधाई त माना हिकिड़ो कंप्लीट थॉट हुजे, ऐं क्लॉज उहो ई थींदी जंहिंमें सब्जेक्ट हुजे ऐं प्रेडिकेट हुजे। सब्जेक्ट बि आहे, प्रेडिकेट बि आहे, कंप्लीट थॉट बि आहे, वी मिस्ड आवर प्लेन। बसि हाणे हिन में माना वधीक ॿुधाइण जी ज़रूरत कोन्हे का त छो छाजे लाइ कीअं। पर अगरि मां हिते हिकिड़ो ॿियो सबऑर्डिनेटिंग कंजक्शन लिखां, कहिड़ो? बिकॉज़, बिकॉज़ हाणे मूंखे हिते लिखणो पवंदो
because we were late. We were late because we were late. अच्छा, because we, ठीक है, we missed our plane because we were late. ताण independent class, subordinate conjunction, dependent class. ठीक है. For example, अञा हिनखे थोरो माना वधीक डिफाइन कयूं शयुनि खे. Our dog barks. असांजो कुत्तो भौंके थो. इंडिपेंडेंट क्लास थी वई, यानी कि आज़ाद क्लास आहे. When, जॾहिं. She hears a noise. हाणे when she hears a noise जेको सेंटेंस थी वियो, इहो तव्हांजो डिपेंडेंट क्लास वारो सेंटेंस आहे, छो त हिन में को सबऑर्डिनेट कंजक्शन लॻल आहे. ठीकु आहे. त हाणे इहो जुमिले जो पूरो मतिलबु नथो निकिरे, पर जेका ही सेंटेंस आहे सबऑर्डिनेट इंडिपेंडेंट क्लास जो, जंहिंमें पूरो मतिलबु निकिरे थो. ठीकु आहे. यानी कि हिकु इंडिपेंडेंट क्लास, ॿी डिपेंडेंट क्लास. ठीकु आहे. इंडिपेंडेंट प्लस डिपेंडेंट क्लास, हुनखे पाण चवंदा आहियूं कॉम्प्लेक्स सेंटेंस. ठीकु आहे. हिकु हथु ॿियो सेंटेंस, उन खां बाद में मां तव्हांखे कुझु सबऑर्डिनेटिंग कंजक्शन्स जेके आहिनि ॿुधाए छॾियां थो त कहिड़ा कहिड़ा हूंदा आहिनि जेके इस्तेमालु थींदा आहिनि. हिकिड़ो फॉर एग्ज़ाम्पल सेंटेंस लिखूं था, ही लेफ्ट इन हरी. लेफ्ट इन हरी आफ्टर he got a phone call. He left in hurry, तव्हांजी जेका साॻी इंडिपेंडेंट क्लास आहे. आफ्टर ही गॉट अ फोन कॉल, तव्हांजी डिपेंडेंट क्लास थी वई. यानी कि ऐं हिनखे जेको मिलाए थो, उहो कहिड़ो मिलाए थो, हिकु सबऑर्डिनेटिंग कंजक्शन. आफ्टर हिते सबऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे, उहो मिलाए थो. हाणे कुझु लिस्ट आहे सबऑर्डिनेटिंग कंजक्शन जी, जेका मां हिते लिखां थो, जेका तव्हां यादि करे छॾियो. ठीकु आहे. ऐं जेको स्क्रीनशॉट बि कढी छॾियो. कुझु रिलेटिव प्रोनाउन ऐं सबऑर्डिनेटिंग कंजक्शन जेके इस्तेमालु थींदा आहिनि इन कॉम्प्लेक्स सेंटेंस में. हीअ लिस्ट आहे उन्हनि सबऑर्डिनेट कंजक्शन्स जी जेका तव्हांजी हिन कॉम्प्लेक्स सेंटेंस में इस्तेमालु थींदा डिपेंडेंट ऐं इंडिपेंडेंट क्लास जे विच में. ठीकु आहे. उहे कहिड़ा आहिनि, विच में या शुरूआति में बि करे सघो था तव्हां. यूज़ कहिड़ा थींदा, आफ्टर आहे, अल्दो आहे, ज़ाहिर मीनिंग जे हिसाब सां थींदो. अल्दो बि आहे, एज बि आहे, बिकॉज बि आहे, बिफोर, हाउ, इफ, वंस, सिंस, देन, दैट, दो, टिल, अंटिल, वेन, वेयर, वाइल, वेदर. इहे तव्हां इस्तेमालु करे सघो था. ठीकु आहे. जिते पाण बिकॉज कयोसीं या आफ्टर कयोसीं या इफ़ कयूं, फॉर एग्ज़ाम्पल इफ़ कंदा आहियूं या वेदर कंदा आहियूं. रिलेटिव प्रोनाउंस बि हिते इस्तेमालु करे सघो था. कहिड़ा, साॻी जॻह ते, हिननि जॻह ते दैट बि इस्तेमालु करे सघो था. दैट हेॾे बि आहे, हेॾे बि आहे. विच बि इस्तेमालु करे सघो था. ज़रा उहे बि आहे. हू, होम ऐं हुज़. ठीकु आहे. त इहो कॉम्प्लेक्स सेंटेंस हूंदो आहे. अॼु लाइ एतिरो. इंशाल्लाह मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में. तेसिताईं अल्लाह हाफ़िज़.